अरे सक्कू भाई, कइसे एकदम टेंशन में लगत हस तें हा जी? तोर तो शादी फिक्स हो गे, तभो ले अब का बात के टेंशन हे? कपड़ा लत्ता के टेंशन हे जी, कहाँ लों समझ नहीं आत हे। मोर शादी होय रहिस त मैं शेरवानी पहिने रहेंव, तेला देखे रहे? हाँ। मोर भाई मन कोट पहिने रहिस, तेला देखे रहे? हाँ। कइसे रहिस हे? एक नंबर रहिस। एक नंबर रहिस नहीं? हाँ, हाँ। कहाँ ले रहेव? चल वो दुकान में तोला लेके जाहूँ मैं हा, वहाँ कम दाम में अच्छा क्वालिटी में तोला कपड़ा मिलही। देखा गाड़ी के चाबी ला, चल बैठ मोर संग। चल त उहँचे लेके चल त भाई। तें हा जबरदस्ती टेंशन लेत हस, मोला एक बार पूछ लेतेस। अब तें हा अइसे जो कपड़ा वो हा दिखाही ना, पहिन के जाबे नहीं तो ससुराल वाला मन हा देखते रह जाही। अइसे का, पूरा हीरो लगहूँ का? अरे एकदम देखते रह जाही कहात हों त। चल त फिर उहँचे लेके चल। चल आ गेन गा दुकान अब। इही दुकान हरे का जी? हाँ, इही दुकान हरे। बहुत बड़े दुकान लगत हे, महंगा त नहीं हे ना? अरे नहीं हे गा महंगा, बढ़िया कपड़ा मिलथे अउ सस्ता घलो हवे। कम दाम में मिल जाही ना? कम दाम में अच्छा अच्छा कपड़ा मिलही, तोर शेरवानी मिल जाही, जोधपुरी मिल जाही, कुर्ता पैजामा मिल जाही अउ बहुत अकन मिलही। अच्छा। गुड इवनिंग, जय जोहार भैया। Good evening sir. Good evening. क्या देखना है? भाई के शादी होत हे। हाँ। तो कपड़ा लेना है। आइए, क्या देखना था? शेरवानी, सूट, जोधपुरी? दिखाइए आप। जैसे कि यहाँ पे आपका ये सब है जो पैंट शर्ट वगैरह है। तो इस पे पहले दिखाऊँ कि सूट शेरवानी पे भी दिखा दूँ? हमन अइसे सोचत हन, सूट शेरवानी पहिली देख लेते हैं। हाँ। पैसा बचही त एला भी ले लेबो, है नहीं? पहले सूट शेरवानी देख लेते हैं। आइए, ऊपर दिखा देता हूँ आपको सूट और शेरवानी। ये हरे पूरा शेरवानी के सेक्शन। बढ़िया चकाचक दिखत जी। एकदम चक ले, तहूँ ल चक ले बनाबो अभी बैठ के। अभी एकदम चक ले तहूँ बनबे कहात भैया हा। चलो फिर तो बैठ पहली दे, थक गए। बैठ जा। हाँ, थक गए, 2 मिनट आराम कर ले, तहन कैसे पहनना है, का है, सोच ले पहली। हाँ, अब देख ले बढ़िया, एला मन भर सबो डहन ला, शेरवानी कतेकन हबे तेला, अउ कौन से वाला पसंद आथे, वही ला हमन ह निकाल अइसे केबो हमन ह भैया मन ला, ठीक है? एक ठन नहीं, 10 ठन दिखाबो, अलग अलग प्रकार के, जो तोला बने लगे। हाँ, आनी बानी के, जो तोला अच्छा लगे, तेला पहिनाबो। ठीक। अइसे पहिनाबो कि दूसरा भी मिल जाए एक झन शादी करे बर। देख के दू हो जाही कहाथे। डबल शादी कर। हाँ। डबल शादी हो जाही। एक ठन भी नहीं, दू ठन दिखही तहन। चलो ठीक है, फिर देखथन अब। मजा आत नहीं गा शादी? हाँ, बढ़िया बढ़िया लगत हे शेरवानी मन तो चकाचक। एकाध ठन जमत जी, अतेकन देखत हस शेरवानी ते में। हाँ, वो दे सफेद वाले बने दिखत जी। अइसे? त ट्राई करबे का? देखत तो हूँ। चल, त फिर देख, त कदे कदे पसंद करत हस तें हर भाई। सफेद वाला बने दिखत। कदे वाला कहा था? भी दिखत अइसे की। अइसे? हाँ। अइसन में तो बड़ अकन मिल जाही, एकदम अकन कलर। हाँ, अइसन व्हाइट में बड़ अकन डिजाइन है। ये है, ये बैठ ना आराम से, मैं तोला एकदम सारा ट्राई करके मैं पहिना के दिखाहूँ। शेरवानी है, ओकर हिसाब से साफा आ जाही, हाँ। स्टॉल आ जाही, माला मिल जाही, ये जूती तको मिलही। मैचिंग जूती। हाँ, जूती तको रखथन। अरे ते दूल्हे साहब के दुकान में आ गए त तोला कोई चीज के कमी नहीं हो, सब पूरा ए टू जेड मिल जाही। दूल्हा बन के पूरा दूल्हा बन के निकलबे। एक झन के शादी नहीं होत रही, दूल्हे साहब से कपड़ा लीस ना, त ओकर शादी तय हो गई। ये दे। अउ का चाहिए? तोरो दू ठन हो जाही अब। ए, दू ठन घलो करबे जी तहूँ। नहीं, दू ठन रखना भारी है जी। एक ठन रखना मुश्किल है, तो दू ठन कहाँ रखबो? चल ठीक है, तो फिर अब देखथन कपड़ा लत्ता ल बढ़िया। चल ले आराम से। आहन तो लेके ही जाबो अब, है नी? हाँ, हाँ। आराम से बैठ, मैं तोला पहिना के फिर दिखा दूँ, ठीक है? जो बने लगही तेला रखबे, ठीक है? चलो ठीक। चल भाई, अब आहस त लेके ही जाबे, तोर सबो टेंशन दूर हो जाही, बड़ टेंशन में रहेस ते हा। हाँ यार, बड़ दिन ले मैं सोचत रहे हूँ, कम दाम में उच्च क्वालिटी कहाँ मिली कि ते मितान मोर सबो समस्या ल दूर कर दे जी। अब हमर शादी होय रहिस त हमन दूल्हे साहब से खरीदारी करे रहेन। और दूल्हे साहब दुकान ना केवल दुर्ग बस में है, बल्कि बात करन रायपुर में है, बिलासपुर में है, अंबिकापुर में है, बहुत जगह में हवे, अलग-अलग शहर मन में हवे। और बढ़िया यहाँ क्वालिटी मिलथे कपड़ा हा। तो पूरा देखथन, अब खरीदारी करना ही है। देखथन, अब लेस के जाना है, इहिंचे ल दूल्हा बनेच के जाना है जी। ठीक है, तो फिर अब चल देखथन अब भाई, है नी? ये देख, जतना बेर आए बोलत रहिस ना, व्हाइट दिखाइस हे कि चक ले, वही व्हाइट दिखात हूँ तोला। ते मोर बड़े त नहीं हो जी, जी, मोर बाबू के धोती कस। धोती नहीं जी, बंगाली। बंगाली कस। नहीं होय, नहीं होय। नहीं होय ना? नहीं होय, एकदम बराबर साइज में है। ये कैसन कपड़ा हरे है? ये कोसा सिल्क हरे। कोसा सिल्क हरे ना? हाँ। अच्छा। बाकी एक बार पहिन के देखना, पहिन के पूरा दिखा दो तो कंप्लीट। ट्राई करते एकर हिसाब से साफा माला ल पहिना दूँ पूरा। पूरा एकदम पूरा दूल्हा के रूप में तो सजा के एक बार दिखा दे। ये पसंद आ गे? हाँ, ये कंफर्म है, यही अच्छा लगे। चल, एक बार पहन के देख। चल, ने पहना देथों। हाँ, तो चल, अब शुरू कर पहने। ले ने डहन अइसे घूम ना गा। ये कैसे करथा संगवारी तहूँ गा? अरे, पहली बार दूल्हा बनत ना जी, आइडिया नहीं है ना यार। हाँ, ऐसन बात है, हाँ गा। अबे भैया, आदत हो गए हे गा। डेली पहनाए, डेली पहनाए के। अब्बड़ झन ला दूल्हा बना। ये एकदम फिट लगत जी। बराबर आत ना? हाँ, 5 फीट 3 इंच के हिसाब से ये अच्छा लगत। मोती ओरिजिनल हरे का जी? तो हिंद महासागर में कुदाय रहेंव चार ठन ला, गोताखोर मन ला, तब उहाँ लाए हे। समुद्र ले निकलथे कथे मन ला। हिंद महासागर में चार ठन गोताखोर कुदाय रहेंव, उहिंचे लाए हंव मोती तोर बर। चल अब लगा भैया, मैं एकदम। ये ले। एला का कथे जी? स्टॉल, चुन्नी। अच्छा, हाँ, चुन्नी। ते पहिन लेबे तहन भाभी ल दे देबे। ओकरो काम आ जाही। ओकरो काम आ जाही। काम आ जाही शादी के बाद। त नहीं तो अउ ज्यादा टेंशन होही त पंखा में लटका के तोर काम आ जाही। नहीं जी, ऐसने नहीं करना है। देखो, आप मन भी देखो, अगर दूल्हा बनना है तो दूल्हे साहब में जरूर आओ संगवारी हो। पता है पुलगांव चौक में है दुर्ग के। महालक्ष्मी मार्केट। महालक्ष्मी मार्केट, पुलगांव चौक, दुर्ग। ये क्या बात, वाह संगवारी। क्या बात, क्या बात। ये ले, देख सामने। सामने देख तो पहले ते। कैसे दिखत हे? अरे बाप रे, लगत यार वाकई में। यो यो दूल्हा सिंगर। ओती देख के कन घलो संगवारी मन ला दिखा दे। यो यो दूल्हा सिंगर, कैसे लगे जी? कमेंट करके जरूर बताओ। ये ले, कहत रहेंव ना, हथियार जाबे त अकेला मत जाबे, वो लेके जाबे इसे। वो तलवार है, दे। जंग ले बर, हाँ, तो असली हरे, कोनो कुछ बोलही, तोरो बर तो रहना चाहिए। असली है, असली। असली है, एकदम। हाँ, देख अब कैसे लगत हे। वाह, एक नंबर। संगवारी मन ला अच्छा दिखात, बढ़िया। दू झन दुल्हिन ला डरहूं ऐसे। दू झन बनाबे गा। त देखो संगवारी हो, कैसे लगत हे, मैं जो दूल्हा बने हों तेला बताओ आप मन comment पूरा एकदम ए टू जेड, पैर से लेकर के मुड़ी तक। जमीन से लेके आसमान तक पूरा चकाचक झमाझम दिखत हों। मैं अपन आप में तो अच्छा लगत हों, कहबेच करूँ। आप मन कमेंट करके बताओ कि मैं कैसे दिखत हों। अउ एमे आप मन चाहू ना, जैसे सामने वाले के हिसाब से ब्राइडल के मैचिंग वगैरह कुछ चाहिए, हाँ, या भाभी के हिसाब से, हाँ, तो ओकर हिसाब से मिल जाही। जैसे कि अभी ये कलर पहना हो, हाँ। अउ दिखात हों आप मन ला कलर पैटर्न का है, डिजाइन का का है। अच्छा। ठीक है, ये साफा स्टॉल मन में अउ पहिना पहिना के मैं दिखा देथों कैसे से, जैसे तलवार में कलर मिल जाही, माला में अउ डिजाइन मिल जाही। ये जैसे स्टॉल है, उम बहुत अकन कलर और पैटर्न डिजाइन बहुत अकन है। बहुत अकन ये साफा में भी उसने मिल जाही। पहिना के दिखात हों अउ सबो मन ला, है नी? चलो। तब अउ ज्यादा समझ आही। ये देख, जैसे अभी तोला पहली कलर दूसरा पहिना रहे हों ना, साफा के और स्टॉल के कलर चेंज रहिसे। अभी देखो, स्टॉल दूसरा डिजाइन में पहिनाए हों, अब ये नया साफा पहनात हों, नया डिजाइन के। एमे एकदम अलग ही लगबे। हाँ, एमे अलग लुक आही। ये नया डिजाइन के साफा है। और बढ़िया फिटिंग भी होत, मस्त साफा है यार, काम ज्यादा तोर मुड़ी है वो ओकरे काबर की ना, हाँ, काबर की एमे ना साफा में तोर कम ज्यादा करे कम ज्यादा करे के दे हे। हमन जतना साफा बनाथन ना, सब में एडजस्टेबल कम ज्यादा करे के देवा है। तब जतना पहिनना है, जतना हिसाब से तो लूज करना है, टाइट करना है, सब वो दिखथे। ये देख, अब एमे देख, ये नया डिजाइन है। वो डाहनी से घूम के दिखा लेबे। वाह, मस्त साफा में दू कलर है यार, रेड और व्हाइट दो कलर, बढ़िया लगा। ये तोर शेरवानी पहिना हों ना, ओकर हिसाब से मैचिंग हरे। अभी एक कलर अउ दिखाहूँ, अतना अकन कलर पैटर्न है, जेमे तोला अच्छा लगही तेला रखबे, ठीक है? अउ तुहर दूल्हे साहब में अउ का का मिलथे जी, सूट अउ शेरवानी के अलावा? सूट अउ शेरवानी के अलावा जैसे पैंट शर्ट मिल जाही। हाँ। शादी के बाद जाबे ससुराल घूमे बर तो नवा त पहिने ल लगही। हाँ। ओकरो बर पैंट शर्ट मिल जाही। कुर्ता पैजामा पूजा पाठ में पहिरबे तो ओकरो मिल जाही। रिसेप्शन अभी ते ह जैसे नीचे है पैंट शर्ट हा, फर्स्ट फ्लोर में हवे कुर्ता पैजामा, जैकेट मन हा, कोटी आथे नी वैसन। ओकर बाद तोला पहिनना है अगर शेरवानी, ते अभी शेरवानी अब्बड़ अकन ते देखतेच हस। अउ तोला अगर ते रिसेप्शन पार्टी देबे, खाबे नी, सबो झन ला शादी में बुलाबे त कोन आही? त अइसन में कोन आ जाही बिना खवाए में? त अउ खवाबे त ओकर बाद ते खड़े रहबे अइसे चुप ले, त ओकरो बर शेरवानी भी हावे, ओकर जोधपुरी हावे, सूट हावे, सबो मिल जाही। एकर बाद दिखाहूँ ना, रिसेप्शन देवत हस नी? हाँ, देबो जी। हाँ। देर लगथे, अइसन में सगा मन नाराज हो जाथे ना, सगा संबंधी मन। बने बने रखबे भैया खाए पिए के। तो? सबो सब बफे सिस्टम कथे तेसने रही जी। ओकर बर दिखाहूँ खाए पिए में कमी नहीं होना चाहिए। ते भले 4 दिन मत खाबे, सगा मन ला खवाबे अउ। हाँ। ये देख, अब ये डिजाइन ला देख, ये रे महाराजा साफा। एक नंबर, एमे तो मैं महाराजा कस दिखत जी। तो एक बार बैठ के देखना, तो बैठ के देख। बैठ के भी देख सकते हो। ये देखो, ये बैठ ना, स्पेशल रखे एमे बैठ ना का, ये दे ना महाराजा कुर्सी घलो के। एक तरफा है। त दिखा भैया। ठीक है नी, फिटिंग में ना कैसे लगथे? लुक में बैठना है। दू चार डिजाइन में फोटो खिंचाना है, फोटो खिंचा ले। ये दे अइसे। वाकई में घर लगथस एकदम महाराजा जैसे। तलवार भी दे देथों एक ठो। तो सेनापति महाराज जो हुजूर में है आका। नहीं, ये दे ल धरे रहा, जो सेनापति की, ये दे ल धरे रहा सेनापति बर, जो हुकुम मेरे आका अइसे। महाराज जी जो आदेश देंगे उसका पालन होगा। एक कप चाह लाया जाए सेनापति। यहाँ चाय नहीं, कॉफी भी मिलेगा। कॉफी, एक कप कॉफी लाया जाए और सदन के लोगों को बोल दे कि कोई बाहर नहीं जाएगा। या दूल्हा त बना डरे जी, यहाँ का हरे? अरे दूल्हा त बन गए, लेकिन दूल्हा बनाना बस तो नहीं है दुल्हे साहब में, वो तो फिटिंग वटिंग ला सब ला चेक करना है। अच्छा। कहीं बैठबे कदे कले सिलाई मत खुले, आस्तीन मत दिखे, सबो चीज आज तोला बता के दिखात हूँ कैसे कैसे होथे। कुछ कुछ जगह ढीला वीला होही नहीं, तो ओला सब सेट करथे ना गा। ये देख, मान ले तोर आस्तीन में हावे थी, ऐसे कर लेथन, आस्तीन में हावे, अब ये तोला बराबर लगत नहीं, कम ज्यादा जैसे, तो तोला फिटिंग चेक करवात हूँ। दूल्हा जब बनबे, पंडित आही, तो तोला मंडप में तो इसने बैठाही, ये दे, ये मंडप है गा, ये ले। मंडप भी तैयार है तोर। ये बैठ के देख एक बार। बैठो। पंडित घलो के का जी यहाँ एक आध? हाँ, पंडित हावे ना, लेकिन आज छुट्टी में हो। ए दे। यार, इंचे हवन पूजा सब हो जी, इंचे ल दुल्हन भी लेके फोन करके बुला ले रहा। चल बैठ के देख एक बार। चलो। ले ते ही मंत्र पढ़ दे गा। फिटिंग ठीक लगत नहीं, बैठे त आस्तीन वास्तीन मन ला, हाथ मन ला भी सामने करके देख ले, कहीं कम ज्यादा नहीं लगत है। नहीं, सबो एकदम कंफर्टेबल लगत संगवारी हो। यहाँ जो है, इसे डाल के देख ले, हवन कुछ डालबे, ओम भट स्वाहा करबे, चल, मंत्र पढ़ दे ते ही है। ओम मंगलाय तनोहरि स्वाहा। स्वाहा। बराबर होवत नहीं फिटिंग में ना? हाँ, ठीक, वही चेक करत रहे। मतलब ऐसे है, ते जाए रहिबे नहीं, मंडप में बैठे रहिबे, ओकर पहले प्रैक्टिस करात गा। हाँ। अच्छा, कन्या को बुलाइए। कन्या घर में, फोन करके बुलाइए। बहुत जल्दी है भैया। कन्या ल फोन करके बुलाए लगी तोला। काहे, ते इहाँ हस ना, तो हमर काम ऐसे नहीं कि कपड़ा ल बेच देन, बाकी कुछ भी, सब चीज ला बता के, दिखा के, दे के बताथन, ओकर बाद करवाथन भी, देख ले रहा। मतलब ते शादी में भी बैठबे ना, तबो तोला तकलीफ मत हो। आबे दुल्हे साहब में तो हमेशा हंसी खुशी आबे, तेकर सेती हमन सब चीज ला चेक करवाथन। ठीक है? बढ़िया सुविधा तको देथो आपो मन ह। हटवा दो? हाँ, हटवा दे। हाँ, ठीक, अउ बता, एक तो हो गे शेरवानी तोर। अब का दिखाऊं? अब सूट दिखा दे बेटी। पार्टी वेयर सूट दिखाऊं? हाँ। चल फिर एक फ्लोर अउ ऊपर जाए लगी, वहाँ सूट है, वहाँ दिखा दूँ, ठीक है? चल, तो यही फाइनल करबो कहिला? हाँ, यही जमा दे यार। हाँ। चल। ये बने है ना? फिटिंग उटिंग तो हवे, यही रख लेबे भाई। सब चीज ला देख लेता हूँ, और इनमें 2-4-5 दिन रख लूँ, 5 दिन से लगथे। एक आहे ना, जितना धागा वागा मन निकले, साफा वाफा है, स्टॉल मन जितना है ना, मैं तोला पूरा फिनिशिंग करके बराबर दूँ, ठीक है? धागा निकले रहथे, ये कहीं का डस्ट रहथे, गंदगी, सब ला सफा करके दूँ तोला, ठीक है? ये देख, नीचे शेरवानी दिखा रहे हो ना, अब रिसेप्शन पर पूरा तोर ये दिखत है ना, पार्टी बर सूट मिल जाही और जोधपुरी मिल जाही, ठीक है? एमे में जो तोर पसंद आही, ते बता दे, मैं ओला ट्राई करवा दूँ, ठीक है? बोलो दे। ये ब्लैक कलर वाला अच्छा दिखा जी, ये है। डाल देते साहब। ले नहीं, पहिना दे। दिखा भैया, ये ला। हाँ, ले, एक के घाम जो देखता तिहिल तो तोर फाइनल होवत है। लेकिन एक पसंद ना, एकदम जोर दे। नहीं, यहाँ कपड़ा मन में क्वालिटी भी है कि आते साथ एक ही बार में पसंद कर डरथे। हाँ। हर कोई है। ये क्वालिटी है ना भाई, सबको यहाँ। ये ले। ये लगिस यार, अब गजब के। ये पहिन कैसे लगत कि आजे पार्टी दे दो, नहीं? नहीं लगत का? लगत है। हाँ, तो आजे दे दे रहा, हमन तो बैठे नहीं कर, हम ही मन ला दे दे रहा, हम ही मन खा लेबो। एडवांस में। तो नीचे रहे नहीं, शेरवानी पहिने बर कहत रहे कि आजे शादी कर लूं, तो आजे शादी कर लूं इसे। तो एल पहिने के बाद लगत नहीं, आजे पार्टी दे दे, इसे नहीं लगत है। लगत है। लगत नहीं, तो दे दे रहा भैया, सबो झन ला बोल दे रहा था। है नहीं? ये यार गजब चमकत है भैया, एमे भी। एक नंबर। अब एमे कैसे दिखत हो? संगवारी मन ला पूछ। शेरवानी में तो मैं आप मन ला महाराजा कस लगत रहे हूँ। एमे कैसे लगत हो संगवारी हो, जरूर कमेंट करके बताओ। काबर कि दूल्हे साहब में आ गए, मतलब दूल्हा बन के जरूर जहू। हमर जो सचिन भैया हे, वो हा आप मन ला दूल्हा बना के ही भेजही। बिल्कुल, खाली हाथ नहीं भेजे। कैसे भैया? बिल्कुल भैया, बिल्कुल, जरूर हे। भारी अच्छा अच्छा कपड़ा दिखाथे जी। एक आध ठन अउ देख तो ट्राई करके फाइनल करबे फिर। ट्राई करवात हूँ, ठीक हे? हाँ। एक ठन अइसन पूरा स्ट्रेट बटन पहिने ना, एक ठो सूट पहिनात हूँ, पसंद आथे तोला? एखर अलावा एक आध ठन अउ देख ले, मतलब फिर फाइनल पसंद करबे। ये पहली पहिना रहे हो ना, वो जोधपुरी रहिस हे, पूरा बटन पैक रहिस ना ओकर। वो जो सूट, जो जोधपुरी सूट हे। हाँ, जोधपुरी सूट हे, महाराजा मन पहिनत रहिस वइसे। अच्छा, अनादि काल में। हाँ, वही भी बोलथे ना, जोधपुरी भी बोलथे। चाइनीज वाले, कॉलर वाले भी सूट पहले महाराजा मन पहिनत रहिस हे, अब हर कोई पहिन, अब हर कोई महाराजा हे। हर कोई महाराजा हे। प्रिंस सूट अउ जोधपुरी सूट दोनों वही साहब में आओ, महाराजा बन के जाओ। बड़ अकन महाराजा। एक कनिक। ये भी कम नहीं है भैया। वो जोरदार हे, इसे लगी एला लेवं, एला लेवं। एकदम साइज का पूरा सब दिखत का। तैं कंफ्यूज हो जाबे जी, कौन कदे लेवं, कदे लेवं, ठीक हे। ऐसे वही लास्ट वैरायटी हे, आनी बानी प्रकार के। तो अब इसे लगी कि तो दोनों ले लूँ इसे की। दोनों रख लेना यार सक्कू। रख लेबो, दोनों पसंद आ जी। है नहीं? ए, हाथ दे जी। विक्की कौशल फेल हे का? देख। देख तो अब दर्पण में बढ़िया, हाथ ला सीधा कर। ये अभी हल्का सा अगर लगही ना तो ये हो जाही। कहीं अगर लूज लगा तो ये फिट हो जाथे। हाँ, एकर चिंता मत कम ज्यादा लगही ना, वो हो जाही इसे। ठीक हे, एक बार देख ले सामने मिरर में अच्छा सा। स्मार्ट तो थे पहली से, दूल्हे साहब के कपड़ा पहिने तो स्मार्ट हो गे, सही नहीं? डबल हो गे का? तो ये देख। अरे दादा रे, बाल वो, क्या लुक है। देखो संगवारी हो, कैसे लगत हे? ये कौन से वैरायटी बोलो भैया? Suit. Suit. Suit, complete suit, झकाझक, झमाझम, चकाचक। ये देख, ऐसे भी पहिन सकथस। हाँ, ऐसे भी पहिन सकथस, जो पसंद आए एमे वैसे। सूट एकर सेती बोलथे, काबर कि एमे शर्ट भी आही, टाई भी आही, वेस्टकोट भी रही, ब्लेजर भी रही, प्लस एकर पैंट भी रही सेम फैब्रिक में। उहू ल ना तोला पहिना के बना के दूँ, ते एकदम सिर्फ रिसेप्शन में जब जाना है ना, एकदम पहिन के बस चुपचाप जाबे, अउ तोला कुछ नहीं कराना, इतना रेडी करके दूँ तोला। यही वाले तो। डन कर दे जी, ही मस्त दिखत हे, कंप्लीट सूट कथो ते। ठीक है ना, कंप्लीट सूट कथे इही ला, कंप्लीट सूट हरे। ठीक है। वो शेरवानी। हाँ, शेरवानी अउ ये सूट। शेरवानी अउ ये कंप्लीट सूट। ठीक है। अब थोड़ा तो फिटिंग थोड़ा ढीला ढाला रहिस अउ फिट उट करके हाँ, वो मैं देख लूँ, सब लोग फिटिंग करा के। के दिन बाद आबो? भाई, एकदम टेलर 2-3 दिन में आ जाबे, मैं तोला कंप्लीट रेडी करा दूँ। ठीक है? दिन में आबो का? फिट उट करके रखही गा। 2-3 दिन से ज्यादा मत लगा। नहीं, नहीं लगे, 2-3 दिन में हो जाही, मैं कंप्लीट फिट करा। के डेट ला घुचाए लग जी, ज्यादा लेट कर। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं लगे, तो 2-3 दिन में मैं करा के दे दूँ एकदम रेडी, बराबर, ओके, ठीक है? चलो, ठीक है, तो फिर। ओके, ठीक। चलो, ठीक है, तो फिर अब जाबो, ले, फाइनल तो कर ड्रेस है नहीं? हाँ। ले, पहले ते चेंज कर ले भले, ठीक है? अहुल पहिन के चल देते हम, का कही के? ना, तो वो तो फ्रेश वाले नवा दूँ ना, ये देख हावे, ये देख। टक्सीडो सूट है ना, एमे देवत हँव तोला नवा वाले चख ले, ठीक है? चलो ठीक है, तो संगवारी हो, आप मन ला भी अगर खरीदना है, ठीक है, दूल्हा के कुछ भी सामान, दूल्हा के साथ साथ बाराती मन के लिए भी, घर वाला मन के लिए भी, तो आओ दूल्हे साहब में, भिलाई में है, दुर्ग में है, राजनांदगांव में है, बिलासपुर में है, सबो जगह में आप मन ला बड़े बड़े शहर मन में देखे बर मिलही। छत्तीसगढ़ के कॉन्टैक्ट नंबर आप मन ला दे देबो, बिल्कुल संपर्क कर सकत हो। आओ दूल्हे साहब में, दूल्हे सजेंगे दूल्हे साहब में, क्यों सक्कू भाई? बिल्कुल। दूल्हे सजेंगे दूल्हे साहब में। अउ हमर भैया ही अच्छा अच्छा वैरायटी आप मन ला दिखाही, बिल्कुल चिंता मत करो, पूरा घुमा के दिखाही ऊपर से नीचे पूरा भवन ला दूल्हे साहब के। बिल्कुल, बिल्कुल। बढ़िया लगिस भैया से मिल बिल्कुल भैया, बिल्कुल। एकदम हीरो का दिखा शाहिद कपूर। ऐसे का पिक्चर में काम मिली, नहीं मिली? जरूर मिली जी। ठीक है फिर। चलो ठीक है, खा पी घलोक नहीं आ रहे हैं तो भूख लगत हे तो नाश्ता पानी भी करवाए भैया, या नाश्ता पानी भी के सुविधा होथे? कॉफी अउ नाश्ता पानी करवाई। वो सर्विस हरे हमर, मतलब आप मन कुछ खरीदो या ना खरीदो, आप आहू तो आपके सम्मान है, इज्जत है। आप आहू, पानी पिलाना, कॉफी पिलाना, नाश्ता हमारा एकदम मतलब खून में लिखा गे, ओकर बिना हम आप मन ला जायच ला नहीं देन। चाहे ले, चाहे मत ले। हाँ, बिल्कुल, बिल्कुल सर। चलो, ठीक है। बहुत बढ़िया बात है संगवारी हो, बहुत ही कम दुकान में ऐसे सर्विस देखे ल मिलथे। भैया मन के जो दुकान है दूल्हे साहब, काफी अच्छा व्यवस्था करे है। चलो ठीक है, तो एकर साथ जात हन भैया फिर हमन ह, अउ अब 3-4 दिन बाद कहात हँव तो हाँ, ये सब ला आपके नीचे कैश काउंटर में पहुंचा देता हूँ, वहाँ से बिलिंग हो जाही, बिलिंग उहिंचे होही, आप मन, मैं बता दूँ कब देना है, का 2-3 दिन बाद, कितना समय, मैं एक बार कॉलिंग करवा दूँ आप मन ला, ठीक है? चलो ठीक। ओके। ठीक है भैया।